जेकबाबाद की अदालत में पुलिस एहलकार मोहम्मद शरीफ कट्टू के चर्च रखण जो ॾोह साबित थियण ते 15 साल कैद जी सज़ा ॿुधाए छॾी आहे। इन हवाले सां वधीक तफ़सील ॾेई रहियो आहे जेकबाबाद मां सीएन न्यूज़ जो रिपोर्टर जमील गुल फहीम। जी जमील, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, जेकाबाद जी अदालत में जेको आहे जवाबदार जंहिं आहे पुलिस एहलकार मोहम्मद शरीफ कट्टो जेको आहे उनखे 5 साल जेका आहे अदालत सॻोरी सज़ा ॿुधाए छॾी आहे। जेको आहे 5 लख रुपया दंड जी जेका आहे जुर्मानो जेको आहे त ॿुधायो आहे। जॾहिं मां तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त जंहिंमें पुलिस एहलकार आहे मोहम्मद शरीफ जेको आहे कट्टो उनखे जेको आहे त सिविल लाइन पुलिस जेको आहे त 9 किलो ऐं 800 ग्राम चर्स समेत जेको आहे उनखे मौला करीमाबाद रेलवे ट्रैक में जेको आहे उनजे भरिसां जेको उनखे गिरफ़्तार करे वरितो हुयो। अॼु जेको आहे अदालत सॻोरी में जंहिंमें केस जी ॿुधणी जंहिंमें थी त पुलिस एहलकार जेको आहे त मोहम्मद शरीफ कट्टो खे जेको आहे त 5 साल जेको आहे त अदालत सॻोरी जेका आहे सज़ा ॿुधाई आहे। 5 लख रुपया जेको आहे दंड जेको आहे भरण जो जेको आहे उनखे ॿुधाए छॾी आहे। जेको आहे दंड न भरंदो वधीक जेको आहे त हू क़ैद जेको आहे त भोॻींदो। जॾहिं मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जंहिंमें जेको आहे सिविल लाइन पुलिस जे एएसआई जेको आहे नूर अहमद बुरड़े जी फ़रियाद ते जेको आहे त उनखे जेको आहे सिविल लाइन थाणे ते केस दाख़िल कयो हुयो। अॼु जेका अदालत सॻोरी में केस जी ॿुधणी दौरान जेको आहे त पुलिस एहलकार खे जंहिंमें जेको आहे त 5 साल जेको आहे त सज़ा ॿुधाई आहे ऐं 5 लख रुपया जेका आहे अदालत सॻोरी दंड ॿुधाए छॾियो आहे। जी महिरबानी जमील, तफ़सीलनि खां आगाह करण जे लाइ।